ମୁଁ ଟୋଟାଲି ଏଠି ଗୋଟି କରି ଇସ୍ ସେ ଯୋଉ ଭାଉଜକୁ ଦେଖି ସାଇଲା ପରେ ମୋ ମନ ଆଉ ସମ୍ଭାଳିବନି ସେଇଥିପାଇଁ କାଳିଆ ଚଷମା ସବୁ ଆଜି ଧରିକି ଆସିଛି ଫାଇନାଲ ଆଜି ଭାଉଜକୁ ଏଠି ପ୍ୟାର କରି ଭାଉଜକୁ ଯେବେ ଦେଖି ସାଇଲା ପରେ ମୋ ମନ କ'ଣ ଆଉ ସମ୍ଭାଳି ହଉଛି ମୋ ମନ ଖାଲି କଲା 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 କୁଆଡ଼େ ଗଲେ ମୁଁ ଦେଖେ ଭାଉଜ ନା ଶୁଣୁନା गोटे प्यार गीत बोलले बोले तुझे तो उठी के आछिबे जीवे कुआडे लंघा प्यार करी जाती नहीं छोड़ेंगे भागो जब प्यार किया तो भाउजो ए भाउजो अरे मोर सब अब हलिब एपट सेपट हम काई ताले पड़ी की कुकुर चाकिरे एते अवस्था भयंकर ए खुशी खबर ओ खुशी खबर आज खुशी रे मद पी आउरी भी पी के मत के सुनाउ ना खुशी सुनाई मु बडलो वर्तमाने काया उठारू बडलो आसंता को सातडा यात्रा पटी कर ना ना भूल हेनी कमी गला आ चाटा पड़ी दियो सातटा रो मु 17टा यात्रा पटी एटा ठीक हैला हां जेते सब सुंदर सुंदर टुकली अछंदी टंका दे कि बुक करली हां आको मु रानी प्रिय दर्शन को बुक कर गाड़ी को सिए जो प्रकार डेंगुरा बने उत्पात होजी एबे डमरू बजे ना ना मोर भागी जो यात्रा पटी मोर दरकार नै मोर यात्रा कलाकार रखी तमे देखि न से डमरू बजे लागी बापो तमे जानि छ नुआउ से कथा छाड़ा मोर 150 बस चली जी 150 बस 150 पुरी कोलकाता धौली एक्सप्रेस जो लंबा बस कार से लंबा बस कार मोर ए करछन ये सस्ता ए नुआउ तमे नबो की अरे तमे मो खाली फोन पे ना मो नबा दरकार नै फोन पे करिया दरकार तमरो नाइ कोउडल काई सब अछि कहला ना तमरो साहस नाही तमे ठीक मोर साहस नाही ए जानि छी तमरो काई की साहस नाही तमे जेमती ओलेई गाई भलिया होउछ ये कलम सारा टोका सब तम पिछारे लागि छ तमर ताका पिछारे लागिया इच्छा हेले तम से जो धेड़गा स्वामी बुढ़ा ना ताको भाई की इछि करी तम भाई तो मो कथा किछि बुझु ना दिया रे पूछबे केमिति किरे लंगळ परा मुंडा लाली हळ करिवे केमिति नुआउ किरे नना सिना बुढ़ा लानी हां तमर बा सब ठीक ठाक अछि तमे काई तम मन रे उन्ना दन को सुप्त करूछ नुआउ तमे टिके मझिरे मझे चा चा आंस नौ ना नौजी से नबो तम भाई घरे नतिला बेले छात ऊपर जाई न ए मु देखिछि तमे जते बेले छात ऊपर बुल मु बा स्काईलाइट दोनो स्काईलाइट सेडी एटेगिरी देखे देखबा देखे कइरी छात ऊपर चल तमे थाओ बिना आड़ी रे थाओ माने तमे ना आईट पिदी की उल्टाओ केमिति देखिलो गाड़ी पे तोरे देखे मु आपण संभाली पारे दौटी जाई कि आबो जो बाउंस गछ हां ता धरे बना आटी की पड़े तमे तो काई कथा मत करि नथिला अर लागुथला भय लागुथला आजी डर भय टोटल नहीं टोटल माल पगई गिर आई रॉयल सलून्स मारना रॉयल सलून तो जानि नि केवल मन कथा कहिनी न आस आसर गो पाकु
ମୁଁ ଦେଖେ କିଏ କୋଉଠି ଦେଖିବ ମୋ ପଛରେ ପଛରେ ଛାଇ ଭଳିଆ ଲାଗିଛନ୍ତି ଆଉ ଟିକେ ନା ଆଗି ଆସନ ଆଉ ଟିକେ ଆଗି ଆସିଲେ କହିବ କହିବି I love you. I love you କହିବ ପଇସା ଉଠେଇ ଦେଇଛି ଆରେ ମୁଁ ତମକୁ କେତେ ଆର କରୁଛି ତମେ ତ ଆଚଉଛ କଣ ମତେ ନାଚ ମାଡୁଛି ଲାଜ କାହିଁକି ଲାଜ କରୁଛ ମୁଁ ଝିଅ ଛୁଆଟା ନାଚ ମାଡି ମୁଁ ପୁଅ ଛଡା ମତେ ଆଗୁ ଦେଲା ହଁ ମୁଁ ଯେମିତି ଗୋଟାଏ ନିପି ଚଢେଇଛି ଲାଜ ପରା ଏଟା ମୋ ବାୟାଟା ପରା ମତେ ଡବାଇ ଦେଲେ ହାନ୍ତାନି ଆଉ କେତେ କଷ୍ଟରେ ମୁଁ ରୟାଲ ଆଲୁଞ୍ଚୁ ଆଣିଛି ଆଗୋଦି ପିଇବ ନା ତମ ଦେହରୁ କାଲି ଗମ ଗମ ଝାଳ ବାହାରିବ ଦିଅ ନା ମୋର 6 ମାସ ହେଲାଣି ଜମା ଝାଳ ବାହାରିନି କାହିଁ ତମର କଣ 6 ମାସ ହେଲାଣି କସରତ ହେଇନି ଦବ ଯଦି ଦିଅ ନହେଲେ ନାହିଁ ଆରେ ବସ ଫାଇନାଲ ତମକୁ ମୁଁ ଦେବି ସାଲି ବଜା ତ ଭାଇ ନା ଏଟା ମଦ ଖାଇବ ବୋଲି ଖାଲି ରାଡା ହଉ ହେଲା କିରେ ମୁଁ ଜିନିଷ ଆଣିଛି ବୁଢା ନନା ଘରେ ନାହିଁ ଏଇ ସୁଯୋଗରେ ମଦ ଦେଇ ତାକୁ ପୁରା ଫ୍ଲାଟ କରିଦେବି ତାପରେ ମୋ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଚାଲିବ କଣ ଏ ଫିଲସଫର ପାନି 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 ଏ ସଂସଦ ଲାगे ଗଲଗଲ लागे कुंडे हेलाड़ी संसद लागे गलगल लागे कुंडे हेलाड़ी मो कथा को सुनो कौना मद सागरे आखेड़ा खाइबो आइजो मु अराध कर देइची चाखड़ा कोन गाड़ी छ भइबी अरे शिवा छक कोबी सागु को बरी मुड़ा ता सागु को सुकुटा माछ दुकान मुंड पूरा घाटी दवा हाल पियो लो शिवा छका जो धाबुलिया कोबी तमे गला मत नेकरी गला खाली बुलिला आज हाथ पळेला मते नागी की बस नागी की बसले तो पैसा उठी नागी बसले मु पी चल मनुआल एमिति लागुची भल लागुची आ टोपे आस्ते पियो नरम छाती फाटी जीवो साउजिनी पिवा आ टोपे मो पाए टिके रखि दव रखी आ मु चाखड़ा बनैची आगे पी चल अरे एते गिरी कहली मो पैसा मत आपे रखिल नहीं कोन कल मोर आपे दरकार देला पांडु ओ ये स्पीड कर ए पांडु बोलो तोरा सेटा कोन दीटा खाऊ गीता देखाउ छे तळुटा भगवान बे सेटा समस्त कर गोटी ए गोडोटा बे ओ गोटा मु तले मा पेट्रो तळे पइली सेबेटा मोर दीटा खेला ताल मते आ मिसाइनी आ अछि इला विश्वास कर किछि नै बोतल फेका ए सेइरा कोन बोतल डामळिया देखाउछ देली कोउडा देखाउछि इला एटा बोतल लो इला सेटा बोतल सेटा छाड़ी देलो ये बोतल कोन सुतारे गुरे रखी ना इला लुआबो सेटा बोतल नु की सुता नु इला सेटा मो जीवन छाड़ी देलो इला तू जो रेट रे धरिचु मोरारे छछ हेलिलो इला लाव तो बोतल कोती खादे
ସେଇଟା ବେ ଏଟା ପିଇବା ଜିନିଷ ନୁହଁରେ ବେ ମୋର ଅଛି ନା ଛିଣ୍ଡିଗଲା ଆର ତୁ କହୁଛୁ ପିଇବି ସିଏ ତତେ କୁଣ୍ଢେଇକିରି ଗଡୁଛି ସିଏ କହୁଛୁ ମୋର ଛିଣ୍ଡିଗଲା ଆବେ କଥା କଣ ବେ ପାଣ୍ଡୁ ଏ ନଲା ମୋଟର ଶୁଣ କଣ କହିଲୁ ମୁଁ ଆଜି ହାଟକୁ ଯାଇଥିଲି ବୁଲିବାକୁ ହାଟରେ ମୋର ଦିଟା ସାଙ୍ଗ ଦେଖା ଦିଟା ମଦ ଦେଇଦେଲେ ଗୋଟେ ପିଇଦେଲି ଆଉ ଗୋଟେ ଅମୁକ ଦେବି ବୋଲି ରଖିଥିଲି ମୁଁ ଆଉ କହିଲେ ମତେ ଦିଅ ମୁଁ କହିଲି ତମ ନାରୀ ହେରି ମଦ ପିଇବ କହିଲେ ହଁ ମୁଁ ଥୋପେ ପିଇ ଥୋପେ କଣ ବୋତଲ ସାରା ପିଇ ବୋତଲ ଫାଙ୍କା ଆର ତମେ ଘର ଲକ୍ଷ୍ମୀ ହେଇ ମଦ୍ୟପାନ କରୁଛ ଆଉ ବିବି ସେଇଟା ବିବି ଶୁଣ ତାପରେ ନୂଆକୁ ନିଶା ହେଇଗଲା ତାପରେ ସେ କଣ ଦେଖିଲେ କେଜାଣି ଡାଇରେକ୍ଟ ମୋ ପକେଟରେ ହାତ ପୁରେଇ ଟାଣୁଛନ୍ତି ଓଟାଉଛନ୍ତି ଲିଖୁଛନ୍ତି ଇଲୋ ବାପ ମୋର ଅଛି ନା ଛିଣ୍ଡିଗଲା ଏ ପାଣ୍ଡୁ ଓ ପକେଟରେ କଣ ଥିଲା ସେ ଟାଣୁଥିଲା ଝିଙ୍କୁଥିଲା ମୋ ପକେଟରେ କିଛି ନଥିଲା ଏ ପାଣ୍ଡୁ ଓ ପକେଟରେ କଣ ଥିଲା ପ୍ରକୃତରେ ସତ କଥାଟା ହଉଛି ମୋ ପକେଟ ମୋ ପକେଟ ଚିରା ଥିଲା ଲୋ ବାପ ମୋର ଅଛି ନା ଛିଣ୍ଡିଗଲା ଏ ପାଣ୍ଡୁ ତୋ ପକେଟରେ ଚିରା ଥିଲା ସବୁଠାରୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କଥା ହଉଛି ମୁଁ ଶଳାଟି ଚଡ଼ି ପିନ୍ଧିନି ତୋର ଚଢି ନଥିଲା ନା ଥିଲା ଶୁକେଇ ଦେଲି କୁକୁର ଟାଣି ନେଲା ଚଢ଼ି ନେଇଗଲା ବୁଲା କୁକୁର ପାଣ୍ଡୁ ତୁ ଚଢି ପିନ୍ଧିଲୁ ଦେଖୁନୁ ମୋ ଅବସ୍ଥା କଣ ହେଇଛି ନିଶାରେ रे साला मद पी मो स्त्री हाथ रे कौन धरई देलु मोर अछि ना छेंदी जाईसी ए पांडु ओ मते चिनिनु तू गंडीरु मुंड काटा दे अलगा न को जाईची मो ना पांडव पांड्या नुहे ए अंडीरा ए तोजा तुम किने ए कंदा बुड़ा ओ कोड़ी फाड़ी देबी मुंडा फटाई दे भला रे फटा ना मुआ कौन कहू काली जी कथा बिड़ी गेसी कथा एबे कहि देली कहूची मो सामने रे पांडु की सेमती कहि ए मज्जा तुम किने हां मद पी मते रंग देखौचु ए मो भीतर जानवर उठा ना ए रखबा तो भीतर जानवर कोइला कोन ना भीतर जानवर ए पांडु भीतर जानवर को देखि छु इलो सेटा कम अछि ना जळेले जानी ओ सेटा कोन सेरा बे मुसा चुआडा बे इरे एटा मुसा किरे मु भाबी चली गोखर ना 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 बे सुनिला बेटा मुसा तो ए पांडु तू मो कथा को व्याख्या करछु मुसा ए छाड़ी गेली